तो छत्तीसगढ़िया मन बर छत्तीसगढ़ बने हे, तो छत्तीसगढ़िया मन के पहली अधिकार होना चाहिए छत्तीसगढ़ में। भारत के मूल हिस्सा है, ठीक है, लेकिन छत्तीसगढ़ में बिहार दिवस मनाना उचित नहीं है। काबर छत्तीसगढ़िया मन के रोजी रोटी बिहार से नहीं चले, लाखों बिहारी मन के रोजी रोटी छत्तीसगढ़ से चलथे। बहुत बड़े विडंबना है, छत्तीसगढ़ में शीतला दाई के तरिया ला छठ सरोवर करत हे, उठा के लाए का बिहार से तरिया मन ला? छत्तीसगढ़ में अनेकों त्योहार हवय मनाए के, हमन साल में कइयो त्योहार मना लेथन। बाहर के त्योहार ला बिहार तिहार सौंपत हमर हे, माथा म सौंपत, ऐसे टाइप लगत हे। मुख्यमंत्री जी बैठे विष्णुदेव साय, कोई साय साय नहीं है, केहे भर के साय साय। महतारी वंदन झोंको अउ अपन लइका लोग के जिंदगी ल बोरो। एको साल अभी छत्तीसगढ़ में ही बिहार तिहार नहीं मनाए जात रहिस हे। अभी एक 40 झन हमर बहिनी मन के, नाबालिग बहिनी मन के, जेमे बेच दे गे रहिस 50,000 में, 50,000 में, कोनो 12 साल के हे, कोनो 10 साल के हे, कोनो 13 साल के। अउ इही साल हमर छत्तीसगढ़ में बिहार तिहार, कतका शर्मिंदा के बात हे। हमन ला, छत्तीसगढ़िया मन ला मात्र दारू में बोरे हवय कि तुमन दारू तक ही सीमित रहो, अउ राजनीति, व्यापार अउ सबो क्षेत्र में बड़े-बड़े परदेसिया मन ला भरबो अउ उही मन काम करही। छत्तीसगढ़ म ए समय एक नया बहस छिड़ गे हावे हे छत्तीसगढ़ियावाद ल लेके, अउ बहस के वजह का हवे? बीते दिन भारतीय जनता पार्टी ह एक प्रेस कॉन्फ्रेंस करिस, जेमे बताइन कि 22 मार्च के बिहार दिवस मनाबो छत्तीसगढ़ म, अइसे कहिके। अउ उही ल लेके छत्तीसगढ़िया मन ह अपन आप में एक गलत महसूस करिन कि भाई, दूसर राज्य मन ह हमर छत्तीसगढ़ के स्थापना दिवस ल नहीं मनाए, त हमन उनकर ल काबर मनान, अइसे कहिके। अब उही ल लेके अब भारतीय जनता पार्टी से सवाल पूछे जात हावे कि का अइसे परदेसिया मन में आप मन के अतेक मया दुलार होगे कि छत्तीसगढ़िया के तीज त्योहार ला आप मन ह कम आंकथो, दूसर दूसर राज्य मन के तीज त्योहार मन में ज़्यादा ध्यान देथो, उहाँ के जेन कार्यक्रम हावे ओला इहाँ आयोजित करे के सोचथो, अइसे कहिके। अब उही चलते बहुत झन छत्तीसगढ़िया भाई हावे, बहिनी हावे, ते मन ह विरोध प्रदर्शन करत हावे। अउ 22 तारीख के कार्यक्रम ला रखे गे हे। अब उही ला लामबंद होके कुछ हावे ते मन प्रदर्शन करत हे। अब का के सेती ये प्रदर्शन पूरा के पूरा हावे हे, अउ का छत्तीसगढ़ियावाद हावे हे, अउ कइसन ओमन ह छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के लिए नीति होना चाहिए, का ओकर लिए मंशा हावे हे, उही ला जाने अउ समझे की कोशिश करथन। भैया, काय नाव लिखथो आप? मैं शिवेंद्र वर्मा मोर नाव हे, छत्तीसगढ़िया युवा क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष के दायित्व हे मोला। हाँ, ये जो हावे हे, कालीच बात ह एक विवाद के तरह उभर गे कि यहाँ छत्तीसगढ़ म बिहार दिवस मनाए जाही, अइसे कहिके, उही ला लेके आप मन के विरोध हावे, त अइसे काबर? नहीं। वहू तो मूल हिस्सा हावे भारत के। नहीं, भारत के मूल हिस्सा है, ठीक है, लेकिन छत्तीसगढ़ में बिहार दिवस मनाना उचित नहीं है। काबर छत्तीसगढ़िया मन के रोजी रोटी बिहार से नहीं चले, बल्कि बिहार में छत्तीसगढ़ स्थापना दिवस ओमन ला मनाना चाहिए। काबर लाखों बिहारी मन के रोजी रोटी छत्तीसगढ़ से चलथे। अउ ये मन ह लगातार इहाँ छत्तीसगढ़िया मन के आवत इहाँ, मोला कोई दिक्कत नहीं है, एक भारत के महूँ समर्थन करथौं, लेकिन भाषा आधारित राज्य रचना होए हे। महाराष्ट्र में मराठी मन बर महाराष्ट्र बने हे, छत्तीसगढ़िया मन बर छत्तीसगढ़ बने हे। उही अटल बिहारी जी के मैं सम्मान करथौं, जेन ह छत्तीसगढ़ राज्य हमन ल दिस हे। लेकिन भाषा आधारित राज्य मन निर्माण हे, गुजराती मन बर गुजरात बने हे, तो छत्तीसगढ़िया मन बर छत्तीसगढ़ बने हे, तो छत्तीसगढ़िया मन के पहली अधिकार होना चाहिए छत्तीसगढ़ में, है ना? आप मन देखे हो का कोई भी दूसर प्रदेश में छत्तीसगढ़ के स्थापना दिवस मनाया, जबकि पूरा भारत के, मिनी भारत के मन संज्ञा देथे ना छत्तीसगढ़ ला, पूरा भारत के मन आके इहाँ रोजी रोटी चलावत हे, तो ओमन ला तो मतलब खुश होना चाहिए और छत्तीसगढ़ स्थापना दिवस ला अपन प्रदेश में मनाना चाहिए। तो उल्टा इहाँ थोपे वाला काम करत हे, लगातार एमन इहाँ के नौकरी ल छीनत हे, व्यापारिक हत्या करत हे, राजनीतिक हत्या करत छत्तीसगढ़िया मन के, ओकर बाद अब सांस्कृतिक हत्या में उतर गए। तो लगातार एमन अइसने करत रही तो हमन कहाँ जाबो छत्तीसगढ़िया मन? छत्तीसगढ़िया मन ला तो छत्तीसगढ़ बने ना, छत्तीसगढ़िया मन कहाँ जाही? का यूपी बिहार में जाके कमाही खाही का? तो ये लगातार हमन 10 साल से एकर विरोध करथन हमन ह। अउ इही क्रम में मैं जाहूँ, अभी के घटना है, आप मन के न्यूज़ चैनल में भी चलिस होही, एक 40 झन नाबालिग लड़की मन ला, छोटे-छोटे नोनी मन ला काम काज के लालच दे के उहाँ बिहार में देह व्यापार बर बेच दिस, 50-50 हजार रुपया में बेच दिस। तो कतका शर्म के बात है। अउ ओतका घटना होए के बाद भी सरकार इहाँ बिहार तिहार के बिहार स्थापना दिवस मनावत हे, तो बहुत शर्मनाक है। हमन एकर पुरजोर विरोध करथन। अउ अगर ये कार्यक्रम रद्द नहीं होही, तो हमन फिर कल उग्र आंदोलन करबो। अउ आप मन अभी सुने हो न्यूज़ में कि असम में ये कार्यक्रम होने वाला रहिस हे, उहों रद्द करे गिस। काबर कि उहाँ के मजबूरी में जब विरोध होइस स्थानीय मन के, तो मजबूरी में ओमन ह स्थानीय अस्मिता को देखते हुए कहिके वहाँ के मुख्यमंत्री हेमंत बिस्व सरमा जी ह ये कार्यक्रम रद्द किया जाता है ऐसे ही। तो इहों हमन ऐसे जगाबो छत्तीसगढ़िया मन के अस्मिता ला कि इहों ये कार्यक्रम नहीं होना चाहिए। अभी तो हमन फिलहाल कल विरोध प्रदर्शन करबो, अगर कार्यक्रम रद्द के घोषणा आज रात तक के हमन ला नहीं आही तो कल उग्र प्रदर्शन करही छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ हमर राजनीतिक विंग जोहार छत्तीसगढ़ पार्टी। तो ये जेन हावे हे, आप मन ला का लगथे, बीजेपी हा कैसे टाइप के, का सोच के एला करिस होही? का एक भारत श्रेष्ठ भारत, भारत के मूल हिस्सा हरे बिहार हा, सब मन आके बसे हावे, तो इहाँ ओमन ला सम्मान दे के खातिर करिस हावे या फिर एकर पीछे अउ कोनो इंसेंटिव लगथे आप मन? भारत के तो हिस्सा है छत्तीसगढ़ हा, लेकिन मैं पूछना चाहता हूँ आपके न्यूज़ के माध्यम से कि भाई बंटवारा में जब मराठी मन ला महाराष्ट्र मिलिस हे, ओड़िया मन ला उड़ीसा मिलिस हे, गुजराती मन ला गुजरात मिले हे, तो वैसने छत्तीसगढ़ के मन ला छत्तीसगढ़ मिले हे, छत्तीसगढ़िया मन ला। मैं एक चीज़ पूछना चाहत हूँ, अगर दो तीन भाई रहिथे, दो तीन भाई हा खेत के बंटवारा करथे, तो खेत के बंटवारा करथे त अपन ला छोड़ के दूसर के खेत में जाथे, ऑब्जेक्शन करथे ना वहाँ कि मोर खेत ला ते काबर बोवत हस। तो वैसने मोर छत्तीसगढ़ में ये बिहार के जो संस्कृति है, बिहार के जो स्थापना दिवस है, छत्तीसगढ़ में काबर मनात? मनाए ना अपन राज्य में, धूमधाम से मनाए, पूरा पैसा मतलब वहाँ खर्चा कर दे, लेकिन छत्तीसगढ़ में मन ह स्थापना दिवस मनात हे। मैं पूछना चाहता हूँ आपके न्यूज़ के माध्यम से कि छत्तीसगढ़ के स्थापना दिवस ला बिहार में मनाथे का, महाराष्ट्र मनाथे का, उड़ीसा मनाथे का? नहीं मनाए। त तेहा हमर छत्तीसगढ़ में काबर मनावत हस? अब लगातार छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी 10 साल से छत्तीसगढ़िया मन के अस्मिता के लड़ाई लड़त हे और लड़त लड़त जेल भी जावत हे। महू गए जेल, 6 महीना 6 दिन, 188 दिन जेल गए हों। और हमर सेनानी मन 1500-1700 सेनानी जेल जा चुके हैं अस्मिता के लड़ाई बर। ऐसे नहीं कि काकरो बलात्कार कर दी, मर्डर कर दी, दो नंबर के काम करे, चोरी हारी करे, ऐसे नहीं। जैसे हमर पुरखा मन लड़िस, शहीद वीर नारायण सिंह जी लड़िस हे, बालक दास जी लड़िस हे, डॉक्टर खूबचंद बघेल जी लड़िस हे छत्तीसगढ़िया मन बर, वैसने आज हम छत्तीसगढ़िया मन बर लड़त हन और लड़त लड़त जेल भी जात हन। मैं आप ला बता देता हूँ, लगातार छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के हत्या होवत हे, यहाँ के संस्कृति स्वाभिमान के हत्या होवत हे, जन जंगल के भुइयां के हत्या होवत हे। और ये बैठे सरकार मन ह कलेचुप देखत हे, काबर जानत हे। अभी फिलहाल दो तीन झन मंत्री अभी बाहर के मतलब भी बनाए के प्लानिंग चलत हे, बन भी गए हे। एक झन पुरंदर मिश्रा है, ओला बनाए के कुछ, और कहाँ के पुरंदर मिश्रा? उड़ीसा के। चल बन गए यहाँ विधायक, तो विधायक बने के बाद ओला फिर मंत्री बनावत हे, तो अपन संस्कृति ला लाही कि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला जगाही। ये छत्तीसगढ़ के बहुत बड़े विडंबना है। और मैं जनता ला बोलना चाहता हूँ, सब अपन में मगन है, पढ़े लिखे, खाए पिए, लिट्टी चोखा या मोमोज वोमोज सब खाए में एकदम मतलब मगन में है, लेकिन संस्कृति ला बचाए बर कोई नहीं है, आगे नहीं आते। मात्र छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी, ये दोनों पार्टी, राष्ट्रीय पार्टी बीजेपी और कांग्रेस, जब चुनाव के बेरा आथे तो ये मन जीभ लमा लमा के छत्तीसगढ़ महतारी की जय की की के और दारू महुआ दुनिया भर के बांट के मन ह वोट मांगथे। और छत्तीसगढ़िया मन के अस्मिता ला बचाए के खातिर ये मन वोट मांगथे। जब जीत जथे तो छत्तीसगढ़िया कौन, चले देहाती, ये शब्द ये उपयोग करथे। लेकिन जतना झन छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन मोर जुड़े होही भाजपा कांग्रेस में, ये सबक आप मन ला मिलना चाहिए। सोचो समझो कि छत्तीसगढ़िया मन के साथ में अस्मिता में कैसे मन खिलवाड़ करत हे और कैसे हत्या करत हे। आप देख सकते हो, पिछले बार जब कांग्रेस के सरकार रहिस हे तो हसदेव जंगल कटत रहिस हे तो बीजेपी के मन ह, विपक्ष मन ह वहाँ विरोध करिस हे। और अभी बीजेपी के सरकार रहिस हे तो अहू काटत हे, अउ कौन करही विरोध? अभी के वर्तमान सरकार जो विष्णुदेव साय, भगवान विष्णुदेव अवतार बोलथे एला, विष्णु साय साय हर चीज ला बूता ल करत हे। यहाँ रोजगार देना चाहिए हमर छत्तीसगढ़िया मन ला। साय साय रोजगार देना चाहिए, साय साय जंगल ला कटवावत हे, साय साय 67 ठन दारू भट्टी खोलत हे। दारू भट्टी ला अउ कम करना चाहिए तो अउ बढ़ोतरी देवत। अउ एला कौन पीही? छत्तीसगढ़िया मन। अउ कौन? मजदूर व्यक्ति मन। मजदूर व्यक्ति मन ह 400-500 रुपया कमावत हे, 300-400 रुपया दारू में जावत हे, चखना में जावत हे, अउ 100 रुपया घर में देवत हे। का घर चलही? देवत हे फ्री में चाउर ला। एक झन बाबा, चाउर वाला बाबा रहिथे मुख्यमंत्री, अभी ये दारू वाला बाबा बन गए हे मुख्यमंत्री साय साय। अरे जंगल ला काटत हे, अपन आप ला आदिवासी समझथव मुख्यमंत्री जी, अउ आदिवासी के पूरा गढ़ हे हसदेव जंगल, अउ जंगल काटत हे, ओकर रक्षा नहीं कर सकत हव। बहुत बड़े विडंबना है। छत्तीसगढ़ में शीतला दाई के तरिया ला ये बाहरी व्यक्ति मन, ये नेता मन हा छठ सरोवर करत हे, उठा के लाए का बिहार से तरिया मन ला? अब ले ले अपन रजिस्ट्री जमीन अउ खोदा दे ओला। बना ले अपन, लेकिन कलेचुप मोर छत्तीसगढ़िया मन काबर चुप हे? काला देखत छत्तीसगढ़िया मन? छत्तीसगढ़ बने 25 बरस हो गए, छत्तीसगढ़िया मन के हत्या होवत हे, छत्तीसगढ़िया मन चुपचाप कलेचुप हे, अपन मगन में हावे। मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी माध्यम से आप मन ला ये न्यूज के माध्यम से अपील करत हूँ, छत्तीसगढ़िया हो, सुधर जाओ। असन ये छत्तीसगढ़ आप जरूर खा पिए के बढ़ गए हो, खतम हो जहू, लेकिन आने वाला पीढ़ी कतनो पढ़ाओ लिखाओ भीख मांगही, अभी भी मांगत हे पढ़े लिखे मन भीख, तो हमर लइका मन के हत्या होही। आप देखत हो छत्तीसगढ़ एकदम शांत प्रदेश हे, ये शांत ला अशांत करे बर ये नेता मन, ये कांग्रेस और बीजेपी दोनों चोर चोर मुसेरे भाई हे। ये एक बार ते खाबे भाई, एक बार मैं खाहूँ, एकर मन के इही चलत हे। छत्तीसगढ़ ला देखही कोन? छत्तीसगढ़ समझही कोन? छत्तीसगढ़ के जल जंगल भुइयां ला बचाही कोन? आज छत्तीसगढ़ ले 41 झन मोर नोनी मन ला, 12 साल के, 15 साल के, 14 साल के, 13 साल के नोनी मन ला बिहार में 50-50 हजार रुपये में लेगे हे और वहाँ देह व्यापार करत हे। कितना बड़े घटना हे। और वहीं के स्थापना दिवस, बिहार के स्थापना दिवस ला छत्तीसगढ़ में मनावत हे। वाह रे नेता हो, वाह मंत्री हो और छत्तीसगढ़िया सपोर्टर हो। मोला समझ नहीं आए, तुम्हर पुरखा मन 10 साल, 20 साल, लाखों सालों से तुमन बोलथव कि मोर भाजपा में मोर ददा रहिस हे, कांग्रेस में मोर बबा रहिस हे। अरे बबा हो, अब तो तुमन संभल जाओ। अभी के वर्तमान में का चलत हे, स्थिति का हे, तेला संभल जाओ। अच्छा, एक चीज जेन आप मन ह कहत हव, अतिक आक्रोश में आके, त छत्तीसगढ़िया मन ला तो सिधवा हे, बढ़िया हे, ऐसे कथे। त आप मन के भाषा शैली ला सुन के आदमी मन ह भड़के वाले बात नहीं बोलत हव आप मन ह, समझ जाओ। छत्तीसगढ़िया मन ह में बहुत बड़े तकलीफ होथे। ये जो चुनाव के बेरा आथे ना, तो दारू, साटी, बिछिया, पैसा, एमा बेचा जाथे। बहुत तकलीफ लगथे। हमन ह मुंह फाड़ फाड़ के हमन समझाथन, माइक में बोलथन, स्पीकर लगाथन, लेकिन बहुत दिक्कत होथे, आत्मा कलपथे। हमर प्रदेश अध्यक्ष छत्तीसगढ़िया क्रांति सेना के रात भर सुते नहीं हे और 2 से 3 बजे लाइव आ रहिस रात के कि ये का हो गए मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, ये अपन बर काबर नहीं लड़त हे। ये स्थापना दिवस बिहार के यहाँ छत्तीसगढ़ में मनावत हे ये भारतीय जनता पार्टी। कलेचुप बैठे हे कांग्रेस, एकदम देखत हे टक लगा के। काबर अहू म हावे? झोला झंडा उठाए बर, 200 रुपया पैसा और समोसा खाए बर अहू म हावे। एकर बारी आही तन अहू इसने करही। मतलब हमन समझा समझा के और समझाएंगे। और मैं एक दिन आप ला बोलना चाहता हूँ, एक न एक दिन आज जागरूक हो गए हे छत्तीसगढ़िया मन, जागत हे, अस्मिता के लड़ाई लड़े बर तैयार हो गए। हमन 10 साल से लड़त हन और छत्तीसगढ़िया मन जागही। ये आप मन बात ला बोलत हव, लेकिन मेन जो बात हवे ना, अभी कल आने वाला समय में अभी बिहार के चुनाव हवे, अब उनकर प्रदेश प्रभारी हरे नितिन नबीन, जेन बिहार से आथे, त एक तरह से कहे जाथे कि भैया खुश करे के हवे, सामने चुनाव हवे, ऐसे करके। सामने चुनाव हे त बिहार में मनाए, वहाँ छत्तीसगढ़ में मनाए कोनो जरूरत नहीं हे। छत्तीसगढ़ में अनेकों त्योहार हवय मनाए के, हमन साल में कइयो त्योहार मना लेथन। बाहर के त्योहार ला बिहार तिहार सौंपत हमर हे, माथा म सौंपत, ऐसे टाइप लगत हे। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कही कही के तिही मन ठगे हे बाहरी आदमी मन ह। छत्तीसगढ़िया आम जनता मन ला मैं कहना चाहत हूँ, छत्तीसगढ़िया बघवा पीला मन दहाड़े ल सिखाओ जी, अउ अइसने लुटेला बम्बिलवा मन ला मारे ल सिखाओ जी, तब छत्तीसगढ़ महतारी आजाद रही। ऐसे नहीं ते पूरा बाहर राज्य के मन आके यहाँ अपन त्योहार, तीज त्योहार, सबो चीज ला मनाही। आए रहिस लोटा धर के कमाए खाए बर। बाहरी आदमी मन कमाओ खाओ, कोई दिक्कत नहीं है। अब तो अब यहाँ के राजनीतिक में तक वो राजगद्दी अपना ले है। अउ हमर विष्णुदेव साय जी मुख्यमंत्री हरे छत्तीसगढ़ के। अभी फिलहाल में घटना हो रहिस, 41 झन महिला छत्तीसगढ़ के ही रहिस, जो बिहार में जाके देह व्यापार होए हे वो बहिनी मन के। तो उही शरम नहीं आवत का हमर आदरणीय विष्णुदेव साय जी ला? छत्तीसगढ़ के बहिनी मन बिहार में जाके ओकर मन के देह व्यापार होवत, अउ आज छत्तीसगढ़ में बिहार तिहार मनाथे। कतना शरम के बात है मुख्यमंत्री जी, आप समझाओ। छत्तीसगढ़िया मनखे मन ही वोट देवा के आप ला जिताथे, ना कि बाहर के मन ह। अउ धीरे धीरे छत्तीसगढ़िया मन समझथे। अब अगर आप अइसने बाहर राज्य के संस्कृति ला, तीज त्योहार ला थोपहू, त कल के डेट में आप सत्ता ल गंवा बैठहू। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, यही कही कही के परदेसिया मन लूटत हे, ऐसे करके आप मन के संगी ह बोलत हवय। फिर सब ला जिए खाए के अधिकार हवे, कोनो अगर काम धाम करे ला आहे, अगर उहाँ ओकर संख्या ज़्यादा है, अगर ओकर तिहार ला मनाए जाथे, तो ओमे दिक्कत का चीज़? नहीं, दिक्कत कुछ नहीं। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया काबर कथे? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हर जगह काबर नहीं है? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया तो बोल देथे, लेकिन कहाँ है छत्तीसगढ़िया सबले बढ़िया? आप मन खुद देखो ना, राजनीति में देख लो, शिक्षा में देख लो, व्यापार में देख लो, कहीं जगह भी देख लो आप मन, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया बोल देथे, लेकिन कहाँ है? ये अपन आप से हमन ला पूछे लगही, कहाँ छत्तीसगढ़िया सबले बढ़िया? हमन ला तो बोल देथे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, बढ़िया। जब राजनीति रहती तो छत्तीसगढ़िया मन तो रहेवय राजनीति में, काबर बढ़िया नहीं बनत हेवय? आप मन देख लो, लगातार शिक्षा विभाग भी इसने पूरा इसने पड़े हुए है, स्वास्थ्य विभाग भी इसने पड़े हुए है, लगातार छत्तीसगढ़िया मन के मरे बिहान हेवय। आप मन देख लो, यदि कहाँ छत्तीसगढ़िया, वैसे ही बोले आप मन, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, हाँ, दारू में बढ़िया है छत्तीसगढ़िया मन। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया बोल के दारू में पूरा बोरत हेवय, पूरा खतम करत हेवय हमर। ऐसे। अउ इही में अर्थव्यवस्था ला इही में संभालत हन कहाथे। आप मन देखो, कतना खनिज संपदा है छत्तीसगढ़ में कि छत्तीसगढ़ से ही पूरा आधा भारत मान के चल, पूरा छत्तीसगढ़ के खनिज संपदा चलत हे, वहू चलात हे, लेकिन हमन ला छत्तीसगढ़िया मन ला मात्र दारू में बोरे हेवय कि तुमन दारू तक ही सीमित रहो, अउ राजनीति, व्यापार अउ सबो क्षेत्र में बड़े-बड़े परदेसिया मन ला भरबो, अउ उही मन काम करही। ये जिन आखिर बात मैं आप मन से लेवत हूँ, अभी कांग्रेस पार्टी के ऊपर में कहत रहे, मने दोनों मुसेरा भाई हरे, इसे कहते, कांग्रेस पार्टी के भी तरफ से भी प्रतिक्रिया आया है दीपक बैज के तरफ से कि अब राजगीत जेन रहिस हे अरपा पैरी के धार, वो ह कहाँचो सुनाई नहीं देवय, छत्तीसगढ़ महतारी के प्रतिमा भी दिखाई नहीं दे, तो विरोध तो वहू मन एक तरह से करत हावे। फिर आप मन ये चोर चोर मुसेरा भाई वाले किस तरह से? छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति स्थापना करे के सबसे पहले ये शुरुआत अगर कोई करे हे, तो वो छत्तीसगढ़िया क्रांति सेना करे। कांग्रेस नहीं करे, ना भाजपा नहीं करे, क्रांति सेना करे। अउ उही ला देख के जो कांग्रेस पार्टी के सरकार रहिस हे, जो मुख्यमंत्री रहिस, अउ उही ला देख के आप ला बता दंव, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ही भिलाई में हरेली रैली निकालथे प्रदेश स्तरीय। उही हरेली रैली ला देख के भूपेश बघेल दाऊ जी ह अपनो ह कार्यक्रम चालू करिस अपन घर में, बाहिर में निकलना मनाना हरेली तिहार ला। ते ह अपन घर अंदर मनात हे, तो वहाँ कोन हे? तोरे पार्टी के नेता। जनता ल बुला, नहीं हो सके। आप बोलत हा कि एमन विरोध करे, तो एमन काहे से विरोध कर दी जी? एकरे बीजेपी कांग्रेस में पूरा छत्तीसगढ़िया भरे, जतका पार्टी हे सब में छत्तीसगढ़िया हे, लेकिन सबसे ऊपर में कोन बैठे? परदेसिया। अउ ये परदेसिया मन के चलथे। मुख्यमंत्री जी बैठे, विष्णुदेव साय, कोई साय साय नहीं है, केहे भर के साय साय। महतारी वंदन झोंको अउ अपन लइका लोग के जिंदगी ल बोरो। आप ला मैं बता दंव, अभी 41 झन लइका वाला तो आप जानते अच्छा मामला ला। ओकर अलावा पिछले टाइम के बात है, जब कांग्रेस के सरकार रहिस भूपेश बघेल, आप अभी बोले ना विरोध करत हे करके, छत्तीसगढ़िया रहिस ना भूपेश बघेल ह, छठ के छुट्टी काबर दिस? का सोच के दिस? इही ल किथे वोट बैंक के राजनीति। चटरी चंद के छुट्टी दिस, काबर दिस? इही ल किथे, इही ल समझना छत्तीसगढ़िया हो, नहीं त बर्बाद है छत्तीसगढ़। अउ सबसे बड़े चीज, छत्तीसगढ़िया मन के एक सबसे बड़े समस्या, सब ला शहीद वीर नारायण सिंह चाहिए, सब ला शहीद वीर गुंडाधुर चाहिए, लेकिन अपन घर में नहीं चाहिए, पड़ोसी के घर में चाहिए। एला समझाओ, अपन घर के लइका जब कोई मोर महतारी सन, मोर बहिनी सन गलत करही, तो ओला मारे बर मैं पहिली दौड़हूँ, पड़ोसी नहीं दौड़े। एला समझाओ अपन लोग लइका ला। अब आप बोलत हो ना, सबसे बड़े समस्या है शिक्षा, शिक्षा के कमी है, तेकर कारण छत्तीसगढ़िया मन नहीं समझत। अब ये जो आज बिहार के तिहार ला यहाँ मनाए जात ना, ये तो उल्टा होना तो उल्टा चाहिए कि यहाँ के तिहार ला छत्तीसगढ़ के ला बिहार में जाके मनाना चाहिए। काबर आपो जानत हो भाई, पढ़े लिखे हो, महू पढ़े लिखे हो, बिहार के स्थिति का है, तहूँ जानत हो, महू जानत हो। बिहार के मन यहाँ कमाए खाए ला आथे। जब झारखंड और बिहार एक रहिस, त वहाँ के अर्थव्यवस्था थोड़ा ठीक रहिस कोयला के नाम से। जब झारखंड अलग होइस, त वहाँ का अर्थव्यवस्था बहुत डगमगा गे। वहाँ ना ढंग से फैक्ट्री है, ना ढंग से कारखाना है, ना ढंग से कमाए खाए के जरिया है। तेकर सेती वहाँ के मन निकलथे, बाहर आथे, छत्तीसगढ़ में सबसे ज़्यादा आथे। यहाँ ट्रेन चलथे डेली, वहाँ के मन इहें आथे कमाए खाए। सबसे पहली अगर वहाँ सोचथे कमाए खाए कहाँ जाना है कि, तो छत्तीसगढ़ आथे। वो सबसे पहले ये ओकर लिए टॉप में छत्तीसगढ़ है, काबर कि एक में सीधा है। ये अब तुम्हार सोचे के बात है, बिहार तिहार के विरोध नहीं कर सकत छत्तीसगढ़िया मन, कतका शर्म के बात है। बिहार तिहार के विरोध नहीं कर सकत है। मैं तो एक ही चीज़ कहना चाहूँ, नितिन नबीन जी नाम, ये भाजपा के प्रभारी के नाम सुने रहा हूँ मैं, हाँ। एको साल अभी छत्तीसगढ़ में ही बिहार तिहार नहीं मनाए जात रहिस हे। अभी एक 40 झन हमर बहिनी मन के, नाबालिग बहिनी मन के, वहाँ देह व्यापार चलत रहिस हे। जेमे बेच दे गे रहिस 50,000 में, 50-50 हजार में, कोनो 12 साल के हे, कोनो 10 साल के, कोनो 13 साल के। अउ इही साल हमर छत्तीसगढ़ में बिहार तिहार, कतका शर्मिंदा के बात हे। ओला तो छत्तीसगढ़ में घुसे ल नहीं देना चाहिए। नितिन नबीन जो नाम सुनत हन ना, ओला छत्तीसगढ़ में घुसे ल नहीं देना चाहिए। और इकर तिहार के जो 22 तारीख के इकर जो तिहार है, बिहार तिहार ना, तेकर छत्तीसगढ़िया क्रांति सेना और छत्तीसगढ़िया क्रांति सेना के राजनीतिक विंग जोहार छत्तीसगढ़ पार्टी इतना जोरदार रणनीति तैयार करे हे और बहुत अच्छे तरीके से कल विरोध होही। भले ओकर कुछ भी अगर बड़े हादसा होही, तेकर जिम्मेदार शासन और प्रशासन रही। बड़े विरोध प्रदर्शन के तैयारी हावे, यानी कि कुल मिला के जेन फिर से एक बार छत्तीसगढ़िया जेन हावे हे, जेन मन ह लड़त हावे हे अस्मिता बर, इहाँ के संस्कृति, इहाँ के जेन रहन सहन परंपरा जेन नंदावत हावे हे, ओला जागे अउ उभारे के कोशिश म लगे हावे जोहार छत्तीसगढ़ पार्टी। ओकर जेन सदस्य हावे, ओमन कहत हावे कि अगर इहाँ आने राज्य के बिहार तिहार ल इहाँ मनाए जाही तो अच्छा नहीं होही, ओकर लिए प्रशासन जिम्मेदार रही। अब देखना महत्वपूर्ण रही कि आखिरकार पार्टी, भारतीय जनता पार्टी ये मामला में का कुछ फैसला करथे, काबर कि लामबंद होके पूरा तैयारी कर रहे अउ आवेश अब भर चुके हावे युवा मन के मन में कि दूसर राज्य में तो हमर इहाँ तिहार ला मनाए नहीं जाए, फिर उहाँ के ला काबर इहाँ मनाए जात हावे। ये मामला में विचार आप मन के का हे, तेला नीचे बताहू। बाकी खबर अउ हावे, तेकर लिए बने रहू ठिया छत्तीसगढ़ के साथ में। नमस्कार।